जो इन्ने सामाजिक कत्था गुट्ठी बहुत कम तेंगाली। और इन्ना एम्हा जो चार पाँच, कम से कम रअदम 20-25 झन फौजी रअदम। तो एम्हा बीच बीच में मीटिंग गुट्ठी मनी, अइय्यम विचार गुट्ठी नन्दम कि समाजन एकन जोड़ो, समाजन एकन जोड़ो। बाकी विचार बात गुट्ठी नन्दम, अगर एम गलती सलती गुट्ठी हूँ बअदम तो एमन ती कोहा सीनियर रअनर, आर गे पता लगिया तो एमन बअनर सीनियर कि गलत इस बात को। तो एम्हा ती इदिम होरमत की सोच रअना चाहिए कि समाज संगे इन्ना नम ओक्का जिया लगदत तो समाज की काम नन्ना चाहिए, नन्ना चाहिए का मला। लेकिन सबसे ज़्यादा निमन बअदन कि कोई भी आदमी, कोई भी किसी समाज का आदमी है, किसी का बात को नहीं सुनना है। काहे के लिए आप लोग को बता दे रहे कि कम से हम लोग का आदिवासी जब एकजुट होने शुरू करता है, तब आलर ही निगाह में निकल के आलर ही फड़काना और नम्हा कुँड़ुख़र ही को नन्नर ही कत्थन मेना के आर ही ख़ोख़ा, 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 ख़ोख़ा काना। निंग्है समाज एन्देर मना लगी, नन्नर ही समाज एकन परदा लगी, आदि नम्है आलर मान सोचदर और आर ही ख़ोख़ा, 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 ख़ोख़ा कादर। इन्ना अन्ने ही चलते इन्ना नम्है आलर एकदम बिखड़ारका रअदर, होरमत बिखड़ारका रअदर। इन्ना समाज के प्रति नीहू एकदम बिल्कुल एकदम अपना जियन दान मा नन्ना। इन्ना तेंगदन चिदन निमन सबसे ज़्यादा तो दूसरर ही कत्थन अम्बा मेन्ना, दूसरर ही शिकायत अम्बा नन्ना, और एकदम बिल्कुल जितना भी इसन एम 15 दिन, 15 दिन निम्हा गुसन इसन बरओम सामाजिक कत्था निमन तेंगोम। अगर चितरंजन बाबूस मा रओस, बिरसा बाबूस मा रओस, एन मा रओन तो दूसरर एम्है अड्डन बरओ और तेंगोर इसन। और निम्है दिम इसन संचालन नन्ना रई और निम्है दिम इसन कोस अध्यापक सचु इसा बनना रई। और दिल नू ईमानदार रअना, साफ सुथरा रअना। इन्ना साफ सुथरा मा रअना के चलते इन्ना बहुत नाम भटकरआ लगदत, बहुत भटकरआ लगदत। काय ठो मला काय ठो नाम इन्ना कुल्लुकरअदत, समाज की हन्नी कुल्लुकरअदत, ओन्टे खता कुल्लुकरअदत। लेकिन अन्ने सोचोय मला तो इन्ना बहुत दुख लग्गी काली। तो ई चीजन थोड़ा सा होरमर समझरना चाहिए और एकदम बिल्कुल एम तो निम्हा गुस्ते सहयोग नेआ लगदम, एम पैसा कौड़ी गुट्ठी एन्दरा हूँ मा नेआ लगदम। एम सहयोग नेआ लगदम कि बरा नीम ओक्का इजा और एमन सहयोग चिआ, साथ चिआ। एम हूँ निम्है मइय्याँ ती एम सिखरोम, एम सिखरा के मल बरचका रअदम, एम हूँ सिखरा बरचका रअदम इन्ना। केतनो बड़ा भी मास्टरस रअदस मला, केतनो बड़ा अफसरस रअदस, आस हूँ सिखरा कादस। आ सिखरा के अफसर मल बनना रअदस, सीखने आता है। तो हम लोग सीखने के लिए आए हैं, कोई भी आदमी लोग सीख के नहीं आया। तो इन्ना होरमत एकदम एकजुट रओ, मतलब एकता रओ, तो एंगा गे लग्गी निश्चित नम्है समाज ज्यादा दिन मल लग्गो। और धर्मेस अगर नमा गे, जैसे नम्है बीर बुधु भगतस आसी सोच रहचा कि एन आदिवासी लोग को सेवा करेंगे और मेरा यहाँ आसपास का धरती को बचाएंगे, मेरा समाज का आदमी लोग को बचाएंगे। बाकी आस कुछ सोच रहचा तब इन्ने ई राजी नू इसन बचबाचका रअदत, तब इन्ने इसन खड़ा मंजका रअदत। तो अन्नेम होरमत की सोच रअना चाहिए। मला होले ओन्टेस कालोस पूरब तरा, ओन्टेस कालोस पश्चिम तरा, तो अन्नेम समाज अन्नेम मनी। तो एन इन्दम बाकी काहे कि एंग्है संगे रअदस आसिन हूँ मौका चिअदन, काहे कि असन पूजा पाठ गुट्ठी नमा गे नन्ना रई। तो लाई होरमारिन जय धरम। तो इसन जितना बरचा होरमारिन एंग्है तरती जय धर्मेस नन्दन। इन्ना ई पवित्र अड्डा बीर बुधु भगतस गही जन्म स्थान नू एम इन्ना इसन बरचका दुनिया मझी। तो इसन बहुत बढ़िया बीर बुधु बाबस गही पहचान चिन्ह रई। और इस्ता महत्व गही और इस्ता विश्वासन इन्ना अख़ना गही जरूरत रई। और नमा गे अदिन आ विश्वासन इन्ना नमा गे उइय्या ती काना पड़ो। नम्है समाज इन्ना, नम्है जो पूर्वजर गही व्यवस्था रहचा, नम्है पूर्वजर गही जो पूजा पाठ गही रहचा, नम्है पूर्वजर नम्है सिस्टम रहचा, आ चीजन नाम इन्ना अम्बा ती, नाम इन्ना दूसरा रास्ता तरा कालदत, और नाम इन्ना अपन चीजन मोदरा ती, नाम दूसरा रास्ता नू भटकराल कादत।